वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबियाइ वल मुरसलीन व अला आलिहि तय्यिबीन अत्ताहिरीन व सहबिहिल हादियीन अल महदीयीन। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। कुल इन्नमा अना बशरुम मिस्लुकुम सदक़ल्लाहु मौलानल अलियुल अज़ीम व सदक़ रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन। अज़ीज़ान मुहतशम, प्यारा भाइरो, दोस्तार, बिरादरी जा हुयूर मुसलमानों, अल्लाह रब्बुल इज़्ज़त अम्हा जो मुझो हिन महफिल में अचण वेहण ॿुधण शल क़बूल ऐं मंज़ूर फरमाए। जवाब असांखे ईमान सां रहाए, वरी शल ईमान सां मौत अता फरमाए। ऐं जंहिंजे ईसाले सवाब जे लाइ ये महफिल सजाई वई आहे, अल्लाह तबारक व तआला उन मरहूम जा दरजात बुलंद फरमाए, उन जी क़ब्र खे रोशन फरमाए। रईस गुलाम अली जा दरजात अल्लाह तबारक व तआला बुलंद फरमाए। ऐं जेके बि असांजा अज़ीज़ फ़ौत थी विया आहिनि, जिन जिन जा अज़ीज़ फ़ौत थी विया आहिनि, अल्लाह उन्हनि खे बि क़ब्र में आला मक़ाम अता फरमाए। प्यारा भाइरो, मदीने वारे साईं जो मीलाद आहे ऐं दिलि चवे थी तव्हांखे चंद ॻाल्हियूं पंहिंजे अक़ीदे जूं सम्झायां। थोरो जीअं जिस्म हाज़िर आहिनि तीअं दिलियूं बि हाज़िर कयो, त मां तव्हांखे कुझु ॻाल्हियूं सम्झायां। सदाईं ईंदो आहे मां तव्हां वटि, अल्हम्दुलिल्लाह तव्हां तक़रीर मुंहिंजी बि ॿुधंदा हो, मां तव्हांखे बि ॿुधंदो आहियां। सो अॼु तव्हां रुगो मूंखे ॿुधो। प्यारा भाइरो, मदीने वारो साईं या मदीने वारे साईं खां अलावा जेके बि अल्लाह जा बरगुज़ीदा पैगंबर थी गुज़रिया आहिनि, हज़रत सैयदना आदम अलैहिस्सलातु वस्सलाम खां वठी मदीने वारे ताजदार ताईं जेके बि नबी आहिनि, जेके बि रसूल आहिनि, जेके बि पैगंबर आहिनि, सभु पैगंबर सभु रसूल अल्लाह जा महबूब बन। तव्हां यार थोरी देरि मूं तव्हांखे चयो, तव्हां घणो ॿुधायो, हाणे मूंखे बि ॿुधो, थोरो मूंखे तवजह कयो, मां तव्हांजे लाइ आयो आहियां। जेके बि नबी आहिनि, जेके बि अल्लाह जा रसूल आहिनि, सभु जो सभु अल्लाह जा महबूब आहिनि। अल्लाह जा ॻाल्हायो, अल्लाह जा महबूब आहिनि। ऐं जेके बि अल्लाह जा नबी आहिनि, इंसाननि जे अंदरि जेतिरा बि इंसान आहिनि, हड़नि इंसाननि में सभिनी खां वधीक ख़ुसूसियतुनि वारा, सभिनी खां वधीक शान वारा, हुस्न वारा, जमाल वारा, मिठे आवाज़ वारा, भले किरदार वारा, भले नसब वारा, भले हसब वारा, ऐं सभिनी खां बेहतरीन नसब वारा हड़ई नबी था। इंसाननि में असां मंझि जेके खूबियूं आहिनि, जेके आदतूं आहिनि, असां ऐं नबीअनि खे जेकॾहिं मुक़ाबिलो कराइजे, आम इंसान ऐं नबीअ जे विच में पुट जेकॾहिं तक़ाबुल कराइजे, मुक़ाबिलो कराइजे, त इंसाननि जा सरदार आहिनि अल्लाह जा नबी। मुक़ाबिलो, तक़ाबुल, बराबरी बराबर वारे सां थींदी आहे, आम इंसान जी नबीअ सां बराबरी कॾहिं बि न करे सघंदी।
छाजेला जो नबीयन के अल्लाह इंसानन जो सरदार बनायो। हर नबी पंहिंजी कौम जो सरदार हुयो, पंहिंजे कबीले में सब खां वधीक नसब वारो हुयो, सब खां भले खानदान वारो हुयो, भले कौमन कबीले में भले घराणे वारो हुयो ऐं सोने किरदार वारो हुयो। अल्लाह जा जेके भी नबी थिया उन्हनि जूं सिफ़तूं उन्हनि जा किरदार असां वांगुरु हरगिज़ न हुया। थोरो मुंहिंजी ॻाल्हि तमहीद सम्झो त मां तकरीर शुरू कयां। पुट जीअं जन्नत में इंसान खे अल्लाह ताला दाख़िल कंदो त जन्नत में हींअर जीअं असां आहियूं ईअं न हूंदासीं। जीअं हींअर असां आहियूं जन्नत में इंसान ईअं न हूंदो। जन्नत में इंसान हींअर जहिड़ो आहे इन खां वधीक हसीन हूंदो। सूह में इंसान सभ खां वधीक हूंदो। जन्नत में जेॾी महिल वेंदो त जेको ख़्याल उन जे दिमाग़ में ईंदो अल्लाह ताला उहे करे ॾेखारे। मिसाल जेकॾहिं जन्नत में चवंदो त अल्लाह जेकॾहिं न मूंखे हींअर पखीअ जो गोश्त मिले, मुद बि न आहे पर जे पखीअ जो गोश्त मिले त अल्लाह ताला उनखे उन महल जन्नती खे उहो खाधो मुयसर करे ॾींदो। ऐं जन्नती माण्हू उन्हनि खे पघर न थींदो। जेकॾहिं पघर थियो त उन पघर में सुरहाण हूंदी, खुशबू हूंदी। समझो था ले कोन था समझो? जीअं जन्नती माण्हुनि जूं ख़ुसूसियतूं आहिनि, जन्नत में उन्हनि खे ख़ुसूसी रब नवाज़ींदो। दुनिया जे अंदरि अल्लाह जा नबी जन्नती जीअं इंसान हूंदा आहिनि उन्हनि वांगुरु बणिजी आहे। दुनिया मंझि अल्लाह उन्हनि खे जेको बशरी लिबास आहे जिस्म आहे उहो जन्नत वारो अता फरमायो। पोइ जीअं असां इंसान आहियूं, असां राति जो ॾिसी न आहियूं सघंदा, असां परे वारी ॻाल्हि ॿुधी न आहियूं सघंदा, असांजो आवाज़ महदूद इलाइक़े ताईं पहुची सघे थो। असांजे आवाज़ खे परे ताईं पहुचाइण जे लाइ माइक्रोफोन, लाउडन, मोबाइल जी सर्विस असांखे खपे, तॾहिं असांजो आवाज़ परे ताईं पहुचंदो। पर अल्लाह जा नबी दुनिया मंझि, दुनिया जे अंदरि उन्हनि खे न माइक्रोफोन जी, न मशीनुनि जी, न कंहिं दुनियावी आले जी ज़रूरत हुई। उन्हनि जे आवाज़नि खे अल्लाह कोहन ताईं पाण पहुचाईंदो। उन्हनि खे अल्लाह नज़र अहिड़ी ॾिनी जो उहे जीअं ॾींहं जो ॾिसंदा हुआ तीअं राति जो ॾिसंदा हुआ। परे वारनि जी ॻाल्हि कीअं ॿुधी वठंदा हुआ जीअं वेझो वारनि जी माण्हू ॻाल्हियूं ॿुधंदा आहिनि। सम्झो था या नथा सम्झो? इहे नबीअनि खे अल्लाह ताला ख़ुसूसियतूं अता फरमायूं। नबीअनि जे मथां अल्लाह ख़ासि पंहिंजो फज़ल फरमायो हुयो। इन्हनि ॻाल्हियुनि खे साम्हूं रखे असां अहले सुन्नत वारा चवंदा आहियूं त नबीअनि जो को बि बराबरि नथो थी सघे। ॻाल्हि सम्झ में आई? हाणे मां पंहिंजी तकरीर को शुरू कयां। मदीने वारे ताजदार, लजपाल नबी, सोणनि जे सरदार, यतीमनि जे यार, अड़ियनि जे आधार, बोज़दारनि जे सरदार हज़रत मुहम्मद मुख़्तार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। महबूब जेॾी महिल दुनिया ते आया, मबऊस थी आया त मदीने वारे ताजदार खे अल्लाह तबारक व तआला पंहिंजे महबूबियत जो ताज पहरायो। पंहिंजे महबूबियत जो ताज पहरायो। पोइ जेको अल्लाह जो महबूब आहे तव्हां ॿुधायो त उन जो केॾो वॾो पावर हूंदो। सम्झो था ले नथा सम्झो? पुट असां इंसान आहियूं, असांखे कॾहिं हुकूमत जो को उहिदो मिली वञे
हुकूमत जी का पोस्ट मिली वञे, असांखे का नौकरी मिली वञे। मिसाल जी तौर हिकिड़ो माण्हू आहे 16 ग्रेड जो ऑफिसर थो थिए, 17 ग्रेड जो ऑफिसर थो थिए, 18 19 ग्रेड जो ऑफिसर थो थिए, को फौज जो वॾो कमांडर थी थो वञे, या पुलिस में IG DIG थी थो वञे, SP DSP थी थो वञे, या उनखे पाकिस्तान जो वज़ारत मिली थी वञे, का को सदर थो थिए, को वज़ीर आज़म थो थिए, जंहिंखे जेतिरो रुतबो थो मिले त पाकिस्तान जी गवर्नमेंट जो कानून आहे त उन पोस्ट वारे खे उन जी इज़त जे बराबरि प्रोटोकॉल ॾिनो वेंदो, उनखे ओतिरी इज़त ॾिनी वेंदी जेतिरी उन जी इज़त आहे। मिसाल हिकिड़ो SP आहे त उन जे पंहिंजे ज़िले जे पुलिस जे मथां हूंदो तालुकनि जी पुलिस, मुख़्तलिफ़ थाणनि जी पुलिस उन जे हेठां हूंदी, उन जो हुकुम उन जे मथां हलंदो, जीअं उहो SP साहिबु चाहींदो तीअं उन पंहिंजे थाणनि जे मथां हुकुम हलाए सघे थो। या IG साहिबु आहे त पूरे इलाइक़े जे मथां कई थाणा कई ज़िला गॾिजी उहे सभु उन जे मातहत था थियनि। जेकॾहिं को फ़ौज जो सिपाही वॾो जनरल थी थो वञे त पूरी फ़ौज उन जे मातहत थी वञे, उन पूरी फ़ौज ते उन जो हुकुम थो हले। जेकॾहिं सदर पाकिस्तान आहे त पूरे पाकिस्तान जा फ़ौज हुजे, चाहे बरी हुजे या बहरी हुजे या हवाई हुजे या पुलिस हुजे या ॿिया केर इदारा हुजनि, सभिनी में सदर जो हुकुम हले थो। जेतिरी उन जी पोस्ट वधंदी वेंदी ओतिरी उन जी इज़त वधंदी वेंदी। मां दुनियावी मिसाल ॾेई तव्हांखे ॻाल्हि सम्झाई आहे। जेॾी महिल ॻाल्हि अचे मदीने वारे साईं जी न, मुंहिंजी ॻाल्हि नथा सम्झो तव्हां? सम्झो हा त सुभाणे अलाह ज़रूरु चयो। ॻाल्हायो ॼण मुंहिंजी ॻाल्हि सम्झो ई कोन था। सम्झो त ॿेली ॾाह थियो, सुभाणे अलाह माशाअल्लाह, भला पियो नथो चए इना लाइ त चई छॾिजो भला सुभाणे अलाह। मदीने वारे साईं जी जेॾी महिल ॻाल्हि अचे न पुट, पोइ उन महिल तुंहिंजी मुंहिंजी औकात नाहे जो ताराज़ू खणी महबूब जे शान खे तोरे। मदीने वारे साईं खे असां बराबरी कयूं या उन जे शान में चऊं हीअं बि थी सघे थो, हीअं बि थी सघे थो, हीअं बि थी सघे थो, हीअं बि थी सघे थो। जेॾी महिल महबूब जी ॻाल्हि अचे न, उन महिल ज़ुबान खे तालो लॻाए चुप करे अखियूं झुकाए चओ त मुंहिंजे महबूब जहिड़ो काइनात में को बि कोन्हे। छाजे लाइ? अचो मां तव्हांखे क़ुरान हदीस ॿुधायां। मां महबूब जी बशरी, जेको महबूब बशरी लिबास पाए आयो न, इन बशरी लिबास जा जेके अल्लाह उनखे नवाज़ियो हो न, मां इहे ॻाल्हियूं बि तव्हांखे ॿुधायूं। मदीने वारे साईं खे अल्लाह दुनिया जो सभ खां सुहिणो इंसान बणायो। सुहिणनि में बि सभ खां सुहिणो। मदीने वारे साईं जी गुफ़्तार समूरनि इंसाननि में सभ खां बेहतरीन गुफ़्तार। मदीने वारे साईं जो आवाज़ काइनात सॼीअ जे इंसाननि में सभ खां वधीक सुहिणो ऐं मिठो आवाज़। मदीने वारे साईं जो किरदार काइनात सॼीअ जे इंसाननि में हड़नी खां आला बाला बरतर इज़त वारो सभ खां सुहिणो किरदार। मदीने वारे ताजदार जो नसब, महबूब जी क़ौम, महबूब जो कबीलो, मदीने वारे साईं जी ज़ात हड़नी ज़ातुनि में सभ खां वधीक पाकीज़, सभ खां वधीक अल्लाह खे मञण वारा मदीने वारे साईं जा बाबा हुया, महबूब जूं अमड़ियूं। कायनात में कंहिंजो बि अहिड़ो खानदान नाहे जे खानदान में को बि फर्द अल्लाह खे मञण वारो न हुजे। मदीने वारे साईं जो वाहिद खानदान हुआ जंहिंजो महबूब खां वठी आदम अलैहिस्सलाम ताईं, मदीने वारे साईं जे बाबे खां वठी हज़रत आदम ताईं, महबूब जी अम्मा आमिना खां वठी अम्मा हवा ताईं जेके बि मायूं हुयूं, जेके बि पीअर हुया, सभु मुस्लमान। सुभान अल्लाह। सब अल्लाह के मञण वारा हुआ, सब मुवहिद हुया, सब वहदानियत ते हलण वारा हुया। ऐं ॿुधो, इन्हनि समूरन मर्दन ऐं औरतुनि में कॾहिं बि कंहिं गैर जे आॾो सिर न झुकायो, कंहिं बुत खे न पूॼो, कंहिं
ग़ैरुल्लाह के सजदो न कयो जेके महबूब जा पीर हुया जेके अमड़ियूं हुयूं मुस्लमान हुया मुवहिद हुया हिक रब के मञण वारा हुया कायनात में एड़ो खानदान कंहिंजो बि अॼु ॾींहं ताईं चओ न सुभान अल्लाह असांखे ख़बर न आहे त असांजे खानदान में अॻिते ॾाॾा पड़ ॾाॾा तड़ ॾाॾा सुकड़ ॾाॾा मथे हलंदा वञूं थी सघे थो उन्हनि में के काफ़िर हुजनि के मुस्लमान हुजनि के मुल्हिद थिया हुजनि के कहिड़े कम वारा थिया हुजनि पर मदीने वारे साईं जे खानदान लाइ मदीने वारे ताजदार फरमायो त मूंखे अल्लाह पाक पेटनि मां पाक पुठियुनि में मुंतकिल कयो मुंहिंजा पापा बि सभु मुस्लमान मुंहिंजूं अमड़ियूं बि सभु मोमिना वञा मदीने वारा जो तुझो हसब नसब सभिनी खां भलो पर महबूब जो जिस्म बि कायनात में सभिनी जिस्मनि खां वधीक भलो असां बि था चवनि मदीने वारे साईं जो चेहरो एॾो त सुहिणो हूंदो हो एॾो त हसीन हूंदो हो ईअं लॻंदो हो ॼण महबूब जे चेहरे में सिज हीअं जीअं हलंदो आहे न चाश्त जो सुबुह जो जेॾी महिल सिज चिमकंदो आहे न सुबुह जो जीअं जीअं सिज निकिरंदो आहे त केॾो वणंदड़ हूंदो आहे न उन में गरमाइश हूंदी आहे न घणी रोशनी हूंदी आहे महबूब जो चेहरो असांखे ईअं लॻंदो हो जीअं सुबुह जो ताज़ो ताज़ो सिज निकिरंदो आहे महबूब जे चेहरे में ईअं चांडराण लालाण चिमकंदी हुई पई हीअं ॾिसंदासीं त बसि दिलि न भरंदी हुई सुबुह खां शाम ताईं महबूब जो चेहरो तकींदा रहंदा चओ न सुभान अल्लाह मुझे मुर्शिदन करीमन जो शेर आहे जेको मां पढ़ी तव्हांखे सम्झायां थो चओ सल्लल्लाहु अलैहि ना तुझे मिसल जानी जग में ना तुझे मिसल जानी जग में हिते आयो आ ना ईंदो को जिए आमद थी आका तुझी ये आयो आना जमदो को ना तुझे मिसल जानी जग में हिते आयो आना ईंदो को हुयो नाड़ो वठियल ऐं खुद नो थियल महबूब जो मिलाद आहे न हुयो नाड़ो वठियल ऐं खुद नो थियल हुयो गुस्ल ॾिनल ऐं तेल मखियल हुयूं सीधा हुयूं सीधियूं सुरमा कजल पयल साईं हुयूं सीधियूं सुरमा कजल पयल एड़ा तजला ताब न ॾींदो को न जानी मिसल को जग में ये आयो आना ईंदो को साईं थिया नूर संदा चिमकार चिटा अम्मा शाम जा महल अखियुनि सां ॾिठा थिया नूर संदा चिमकार चिटा अम्मा शाम जूं माड़ियूं महल ॾिठा ओ तुंहिंजा हार सिंगार ओ यार सुठा तुंहिंजा हार सिंगार ओ मदनी सुठा तुंहिंजो सानी जग में ना दिल बर को ना तुझे मिसल जानी जग में ना आयो आना ईंदो को सब अर्श फर्श तुझे नाम आहिनि हीअ उम्मत तुझे साम आहे ही दिल पर साईं बि गुलाम आहे हीअ उम्मत भी त गुलाम आहे दर तुंहिंजो छॾे न वींदो को न तुझे मिसल जानी जग में ना आयो आ ना ईंदो को
सुभान अल्लाह, वरी चओ सुभान अल्लाह। जेॾी महिल मदीने वारे साईं जी आमद थी त मदीने वारे साईं जी अम्मा थी चवे त ख़रज मिन्नी नूर। माई के औलाद थींदो आहे त माई चवंदी आहे त पुट ॼाओ, दाई ॿुधाईंदी आहे त धीउ ॼाई, माउ चवंदी आहे पुट ॼाओ या धीउ ॼाई, ॿुधाईंदा आहिनि। पर अम्मा थी फरमाए इएं नथी चए त पुट ॼाओ, इएं नथी चए त धीउ ॼाई, बल्कि चए थी ख़रज मिन्नी नूर, मुंह मुंहिंजा नूर निकितो, मुंह मुंहिंजा नूर निकितो। नूर बि अहिड़ो जो वेठी मके में हुयसि, पर शाम मुल्क जूं माड़ियूं हिननि अखियुनि सां पई ॾिसां। सुभान अल्लाह। जॾहिं मदीने वारो साईं अम्मा आमिना जे पेट में आयो त सैयदा आमिना थी फरमाए त मुंहिंजा ॾींहं राति मटिजी विया, मुंहिंजा सुबुह शाम अजीब थी विया। मां जेॾी महिल सुबुह जो उथां या शाम जो उथां हर वक़्तु पंहिंजो पाण खे तरो ताज़ा महसूस कंदी हुयसि। हीअं वणनि खां लंघा, हीअं पत्थरनि खां लंघा, हीअं जबलनि खां गुज़रां त हर पासे खां आवाज़ ईंदो हो, ओ मोहम्मद मिठे जी अम्मा तो ते सलाम हुजे। अम्मा साईं दी फरमाए ॿार सां माई जेॾी महिल हमल वारी थींदी आहे त ॿार सां औरत खे तकलीफ़ थींदी आहे, ईज़ाउ ईंदो आहे। पर जॾहिं खां मोहम्मद अरबी मुंहिंजे पेट में आयो, मूं कॾहिं बि ॾुख वारो ॾींहुं न ॾिठो। हमेशह ईअं लॻंदो हुयो ॼण मां पेट सां आहियां ई न। सुभान अल्लाह। पर चए थी त हीअं पत्थरनि जे मथां पेर रखंदी हुयसि त पत्थर मेण वांगुरु नरम थी वेंदा, पत्थर बि ईज़ाउ न ॾींदा, तकलीफ़ न ॾींदा। उन्हनि खूहनि ते वञी पाणी भरण जे लाइ पहुचंदी हुयसि। ऊना खूह 500-600 फुट हेठि, अरब मुल्क जा ऊना खूह हीअं जो पुटनि ते पहुचां त पाणी हेठां वारो मथे चढ़ी ईंदो, हीअं पलटा ॾेई मुंहिंजे कदमनि ते अची किरंदो हुयो। अजीब ॻाल्हि आहे जो असां जूं बि अमड़ियूं आहिनि, असांजे घर जूं बि मायूं आहिनि, पर जॾहिं पेट सां थींदियूं आहिनि कॾहिं बि उन्हनि खे इहे मौजज़ा, इहे उन्हनि जे मथां इनाम नाहिनि थींदा। पर क़ुर्बान वञा मदीने वारा, तुंहिंजे अबे अम्मा तां सदको वञा जो तुंहिंजो पीउ माउ काइनात में सभ खां भलो अबू ऐं अम्मा हुया। सुभान अल्लाह। हज़रत सैयदना अब्दुल्ला तो फरमाए त हीअं ऊंटे में हलंदो हुयुसि, मुंहिंजी पेशानी मां नूर ॿरंदो हुयो, मुंहिंजे पेशानी जे नूर मां मुंहिंजो घर बि रोशन थी वेंदो हुयो। सुभान अल्लाह। वरी जेॾी महिल महबूब आया त मदीने वारे साईं जो जिस्म अहिड़ो थियो जो असहाबी था चवनि त ज़ोर ॻाढ़ो सॾिजे न वरी सफ़ा अछो सॾिजे। हीअं चवंदा असां बि मिसाल ॾींदा त महबूब जो रंग ईअं हूंदो जीअं चांदी हूंदी आहे न, चांदी खे सोनारो साफ़ कंदो आहे, पोइ उन में थोरी लालाई विझी छॾिजे, चांदीअ में थोरी हल्की लालाई विझिजे। महबूब जो रंग एॾो सुहिणो हूंदो जो हीअं ॾिसंदासीं चवंदासीं अल्लाह, ॾुख विसरी विया, गम लही विया, बुख उञ विसरी वई, अहिड़ो हसीन चेहरो ॾिठो आहे काइनात सॼी विसरी वई। जिन ॾिठो उन्हनि ख़बर थी छा चयो, जिन ॾिठो उन्हनि छा चयो, उहे पिया चवनि ओ जाने जाना ओ शाहे शाह, ओ जाने जाना ओ शाहे शाह,
जगन में तुझो जवाब नाए हसीन चेहरो ऐं लाल लबड़ा हसीन चेहरो ऐं लाल लबड़ा ये गुलन में गुलाब नाए अज माण्हू पीउ जो चवण नथो वठे माउ जो चवण नथा वठे माण्हू पंहिंजे वॾड़नि जो चवण नथा वठनि पर कुर्बान वञा अण ॾिठे महबूब जा आशिक अॼु बि मुंहिंजे महबूब ते सिर ॾियण वारा वेठा पर जिन महबूब ॾिठो उहे महबूब जूं ॻाल्हियूं कंदा जेॾीमहिल यार जी यादि ईंदी हुयनि त दुनिया जहान विसरी वेंदो हुयनि असां बि था चवनि असांखे जेॾीमहिल महबूब जी सिक लॻंदी हुई त अबो अम्मा यार दोस्त सभु विसरी वेंदा सभु घर तर छॾे अचे महबूब जे कदमनि में पवंदा सुभान अल्लाह हिकिड़ो असाबी हो माल बेचारी बकरियुनि जो धन हुयुसि जंगल में माल चारी पे उनजी माउ उनजी पुफी उनखे वसीयत कई त ओ पुट ओ बच्चा ॿुधो आ त मके में हिकिड़ो काफ़र पैदा थियो आ उन्हनि जी पंहिंजी ज़बानी असांजे महबूदनि खे कूड़ो थो चवे असांजे लात मनात उसा खे ग़लति थो चवे ओ मुंहिंजा बच्चा कॾहिं बि उन जे दर ते न वञजांइ कॾहिं बि उन जे मथां कलमो न पढ़जांइ कॾहिं बि उन जी कचहरीअ में न वेहजांइ हिकिड़े ॾींहुं माल चारींदे हिन जो वक़्तु बुलंद थी वियो माल चारींदे दिल में यार जी मथां रब वक़्तु बुलंद कयसि माल चारींदे हीअं लंघियो त मदीने वारा साईं हिकिड़े वण जे हेठां पंहिंजे गुलामनि सां गॾु वेठा ॾिठई महबूब जो चेहरो ॾिठई न क़ुरान ॿुधई न हदीस ॿुधई न महबूब जी का ॻाल्हि ॿुधई बसि चेहरो ॾिठई चए पियो ईअं पियो लॻे ॼण चोॾीअ जो चंड पियो चिमके मुंहिंजी दिल चयो त चेहरो केॾो हसीन आ मुखड़ो केॾो त सुहिणो आ ओ पंहिंजो नालो वठी चई मूं पंहिंजो पाण खे चयो अॼु माल खे छॾ हल इन यार जी गुफ़्तार त हली ॿुध कि माल छॾियमि पंहिंजूं ॻाल्हियूं छॾियमि सभु ॻाल्हियूं विसारे जेॾीमहिल वेझो आयुसि हीअं मिठड़ो आवाज़ मुंहिंजे कने पियो मदीने वारो मीर पंहिंजे असहाबनि खे नसीहत पे कई पंहिंजे गुलामनि सां कचहरी पे कई जेॾीमहिल मिठो आवाज़ मुंहिंजे कननि ते पियो त दुनिया जहान विसरी वियो मूंखे ॿी का बि ॻाल्हि यादि न रही बसि चेहरे मुस्तफ़ा साम्हूं हुयो मिठो आवाज़ कननि में पियो पए बसि ईअं पियो लॻे ॼण मां जन्नत में वेठो आहियां विसरी विया सभु जग जॾहिं दिल जान सां दिल बर ॾिठुमि ओ विसरी विया कुल जग जॾहिं दिल जान सां दिल बर ॾिठुमि महताब मुख महबूब जो महताब मुख महबूब जो मेहराब मो मुनवर ॾिठुमि विसरी विया कुल जग जॾहिं दिल जान सां दिल बर ॾिठुमि चए थो हीअं महबूब जी गुफ़्तार ॿुधंदे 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 शाम थी वई महबूब त उथिया हलिया विया पाण करीम त शहर हलिया विया पर मुंहिंजी दिल फुरे विया सुभान अल्लाह दिल फुरजी वई
हाणे कंध निमाए माल त मूंखां सॼो ॾींहुं विसरियो माल जी त मूंखे ख़बर चार न हुई बसि इएं ख़ाली मोटी जेॾी महिल घर पहुतुसि त ॾिसां त माल बि घर में मौजूदु आहे पर मुंहिंजी दिलि मुस्तफ़ा सां जो जुड़ी वई त अखियुनि में नीर पिया वहनि महबूब के याद कंदे लुड़क पियो लाड़ियां घर जी कुंड में वञी वेही रथुस थोड़ी देर गुज़री माउ बि आई मासी बि आई चवण लॻियूं ओ बच्चा हे माल किथां अॼु चारे आयो ही माल जेको चारियो अथई कहिड़ी जूए में चारियो अथई अॼु हिन माल जहिड़ो खीर ॾिनो आहे अहिड़ो कॾहिं बि खीर ओ मासी जे मोहम्मद मीर जे लाइ तमाम नाशाइस्ता लफ़्ज़ ॻाल्हाईंदियूं हुयो अॼु उन मोहम्मद मीर जी कचहरीअ मां माल बि थी आयो सुभान अल्लाह मां चयो जे इन महबूब जो एॾो भलो किरदार आहे त असांखे बि वठी हल जेॾी महिल मां महबूब वटि आयुसि त महबूब मुर्गी मूं ॾे नज़र कई आशिक़ चयो आहे मुर्गी मिल तूं मिठड़ा मुंहिंजो यार रे मुर्गी मिल तूं मिठड़ा मुंहिंजो यार रे सवा तुंहिंजे सॼण नथी वार वरे सुभान अल्लाह इन जो ॾिठम मूंखां अम्मा खे बि वठी आयसि महबूब मूंखे ॾिसी फरमाए हाणे माउ ऐं मासी खे बि वठी आयसि सुभान अल्लाह रसूल अल्लाह हाणे जे मूंखे पंहिंजो कयो अथई त हिननि खे बि त पंहिंजो कर सुभान अल्लाह पुट ॻाल्हि ॿुधो न तव्हां ऐं मां महबूब जूं ॻाल्हियूं था ॿुधूं त असां पंहिंजे यार जे तज़किरे में महव थी था वञूं पर जिन हिननि अखियुनि सां महबूब ॾिठो हूंदो ॿुधायो त उन्हनि जो छा मंज़र हूंदो सुभान अल्लाह असां बि थो चवे ये महबूब जी यादि आई माल पियो चारियां पोइ बसि उहो माल उते छॾे मुंहुं कयमि मदीने जेॾी महिल मदीने पहुतुसि त मदीने में पुछा के महबूब किथे आहिनि मदीने वारनि चयो त महबूब ओहद जे मैदान ते विया आहिनि इस्लाम ऐं कुफ्र जी जंग पई थी हले की हाणे ॿियो त नेज़ो भालो को हथियार त हथ में हुयो कोन महबूबनि ॻाल्हि जी ॻाल्हि ॿुधमि त महबूब जंग ते विया आहिनि मूं चयो हाणे मुड़ण मोटण मेहणो असुल आशिकनि खे हाणे कीअं मोटा मुंहिंजो महबूब जंग में हुजे बसि ईअं ई मुंहुं कयमि सुभान अल्लाह असां बि था चवनि जेॾी महिल हीअं जंग में पहुतो त हथ में लठ कंहिंखे लठ हणे कंहिंखे धिको ॾे हीअं महबूब खे ॻोल्हींदो हेॾे ॾिसे केॾी महिल होॾे ॾिसे जंग जो हुई किथां तीर लॻो किथां तलवार लॻी जिस्म ज़ख़्मी थींदो वियो थींदे ज़ख़्म ईंदे ईंदे बेहोश थी करे हेठि फर्श ते किरियो ज़मीन ते किरियो पर अखियूं हलनि साहु निड़ीअ में अटकियो पियो आहे अखियूं फिरनि पियूं किथां तूं थो अची मां निहारियां थी तुंहिंजूं वाटूं यार वजायां थी ओ किथों तूं थो अची मां निहारियां थी तुंहिंजूं वाटूं यार सुभान अल्लाह असां बि था चवनि ये महबूबन करीमन जो ओचितो गुज़र थियो ये सॾु करे चवण लॻो या रसूल अल्लाह ओ मुंहिंजा महबूब हेॾे त नज़र कर तुंहिंजे इश्क अॼु मुंहिंजो छा हाल कयो आहे ओ मुंहिंजा महबूब पंहिंजो दीदार कराए हाणे पोयों पहरो आहे आख़िरी वक़्तु आहे ओ महबूब पंहिंजे ग़ुलाम जी सारत लहो बसि सॾु करणो हुयो यार जो पुॼणो साईं पंहिंजी सवारी था लथा हेठि आया त हे बि रिड़ी अचे सिर अचे महबूब जे कदमनि में रखी चए थो फुज़्तु बिरब्बिल काबा काबे जे रब जो कसम दिल जी मुराद पूरी थी काबे जे रब जो कसम जो दिल जी मुराद हुई तेसी
सी न मरा जैसी यार जो दीदार थे पर अज यार जे कदमन में सिर रखियो तम मौला हाणे मां हाज़िर आया मुझो साह कब्ज़ करी त भली कर बस सिर कदमन में आहे आशिक जी ई दवा असा इश्क दा कलमा भर बैठे नाल पुनल तेरे लगियां दिलियां नाल मदनी तेरे लगियां दिलियां असा सिर दा सौदा कर बैठे असा वो सिर दा सौदा कर बैठे शहर मदीने दा पेश तू फलेरा होया सवाया बख्त है मेरा क्या करे सी दोज़ख साकू असा सिर कदमा ते धर बैठे असा वो सिर दा सौदा कर बैठे